हमारे चैनल को अवश्य सब्सक्राइब करें और नए अपडेट्स सबसे पहले पाने के लिए इस बेल बटन को दबाना न भूलें। राकेश राज अंबातला आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। रते गईल रही साटा पनाचे एगो बरतिया पर गईल पाछे ए सखी। रते गईल रही साटा पनाचे एगो बरतिया पर गईल पाछे। ढेला चलाई सखी देले बुताई, ढेला चलाई सखी देले बुताई। लाइट भे पर रे अन्हार को के मरल सहे पर रे भइल बानी दिल्ली में रे पर रे। अन्हार को के मरल सहे पर रे भइल बानी दिल्ली में रे पर रे। राकेश राज अंबातला बच्ची खरे सवाद हमर देले बाली के मोबाइल के नंबर सखी। ले ले बच्ची खरे सवाद हमर देले बाली के मोबाइल के नंबर। चुअता टप टप ऊपर से पानी, चुअता टप टप ऊपर से पानी। मरले बाजे पर रे अन्हारे के मरल सहे पर रे भइल बानी दिल्ली में रे पर रे। अन्हारे के मरल सहे पर रे भइल बानी दिल्ली में रे पर रे। राकेश राज अंबातला आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। कब से हमारा के ताकत रहे रौटी के ओरिए से झाकत रहे। कब से हमारा के ताकत रहे रौटी के ओरिए से झाकत रहे। मरले बा छोट काम करे न हो रत कति बताई सखी उठता दरद के पर रे। अन्हार के मरल सहे पर रे भइल बानी दिल्ली में रे पर रे। बरतिया मरल सहे पर रे भइल बानी दिल्ली में रे पर रे। राते गइल रही सादा पनाचे एगो बरतिया पर गइल पाछे। ढेला चलाई सखी देले बुताई, ढेला चलाई सखी देले बुताई। लाइट भे पर रे अन्हार के मरल सहे पर रे भइल बानी दिल्ली में रे पर रे। अन्हार के मरल सहे पर रे भइल बानी दिल्ली में रे पर रे। उनका मोबाइल नंबर है 87 57 57 77 28।